ये क्या लिखा है मैंने? ये एंगर Anger is just one letter short of danger. Anger management, a key to peaceful life. सूरत आल इमरान की आयत है वल्काज़िमीन अल-गैज़ वल-आफ़ीन अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन. And those who restrain anger and pardon people, Allah loves the doers of good. सबसे पहले हम समझते हैं कि एंगर क्या है और इसको कैसे मैनेज किया जा सकता है, इसके प्रोस एंड कॉन्स क्या हैं. एंगर एक इमोशन है. सवाल ये पैदा होता है कि इज इट डिस्ट्रक्टिव और कंस्ट्रक्टिव, इज इट हार्मफुल और बेनिफिशियल. अब जैसे फियर है वैसे एक इमोशन है एंगर, FEAR. आप अगर देखेंगे तो उसका फुल फॉर्म आता है फॉल्स एविडेंस अपीयरिंग रियल. इसी तरह एंगर का फुल फॉर्म आप देखेंगे एमलेस नॉइज जनरेटिंग एक्सट्रीम रिएक्शंस. अब इसके लिए बहुत सारे लोगों ने शेर शायरी भी की है. अब मैं ये पूछना चाहता हूं कि एंगर के सामने डी लगा देंगे तो डेंजर हो जाता है. अब वो लेटर डी क्या डिनोट करता है? व्हाट डज डी मीन? इट मीन्स इट्स योर डिसीजन टू बी एंग्री और नॉट टू बी एंग्री. इट्स योर डिसाइडिंग फैक्टर whether to reply or respond. It's how you deal with the situation when you are angry. लम्हों ने खता की, सदियों ने सजा पाई. Anger actually kills wisdom. You must know that fake people have an image to maintain. Real people just don't care. Instead of focusing on faults, we should actually focus on facts. We get angry because of our ego, jealousy, fear, insecurities, disrespect, and the tone of the message that we convey. इब्लीस अल्लाह के करीब होने के बावजूद शैतान ने रजीम कर दिया अल्लाह ने उसकी ईगो की वजह से. सबसे पहला मर्डर इस दुनिया में हुआ. आदम अलैहिस्सलाम के एक बेटे ने दूसरे बेटे को मर्डर किया और जलसी की वजह से. इसी तरह से आप देखेंगे कि घरों में भी डिसरेस्पेक्ट होने की वजह से, मियाँ बीवी के झगड़ों में भी आप देखें या तो one of the partner will feel insecure or they are scared of each other or disrespect or the tone they use in their message makes angry. अब उसके लिए there are 7 tips to control your ego. How do you control your ego? You should stop getting offended. वो कहावत है अंग्रेजी में, you call your rose by any other name, it still smells sweet. So stop getting offended. You know your own value, what you are and what's your value. कोई कुछ भी कहे आपको, आप offend नहीं हो, आप मुस्कुराएं, मुस्कुरा के उसको हवा में उड़ा दें. और don't be superior. ये मत समझें कि मुझे ही सब कुछ आता है, ये मुझे कौन सिखाने वाला है. और थर्ड वन है you are not your achievements. हमने बहुत सारे अचीवमेंट्स हासिल किए होंगे, लेकिन we are who, how we react or respond. Number 4, winning is not everything. 5th one is know when to stop. 6th one, you are not always right. 7th one, let go of control. Don't micromanage. गुस्सा जो आए तो सोच लेना जरा, कहीं एक पल की गलती जिंदगी ना मिटा दे सारा. मैं आपको यहाँ पे 2-3 सिचुएशंस मैंने जो अपनी आंखों से देखे हैं गुस्से की वजह से, वो मैं आपको बताना चाहता हूँ इंशाल्लाह. मोहम्मद साहब पार्ला बोल के BEL के पास एक इलाका है, एक एरिया है. वहाँ मैं एक दफ़ा इंडिया को आया था छुट्टी में चंद साल पहले. तो हमारे घर के सामने बहुत सारे मुसलमान रामैया कॉलेज को आ रहे थे. मैं मेरी वालिदा से पूछा क्या बात है, मगरिब के वक्त इतने सारे लोग यहाँ आ रहे हैं. उन्होंने कहा कि मुझे भी नहीं पता.
पता करते हैं। मैं हमारे घर के गेट के अंदर से ही किसी को पूछा कि भाई क्या हो रहा है, कहीं पे कुछ ईद वीद त्योहार व्यवहार है क्या? उन्होंने कहा नहीं, 2 सगे भाइयों ने 2 फुट की जगह के लिए मार दिया है अपने आप। कैसे हुआ? एक भाई ने आगे कहा कि मेरी जमीन 2 फुट तुम अंदर आ गए हो, दूसरे ने कहा कि नहीं तुम अंदर आ गए हो। अब इस आर्ग्यूमेंट में एक की बीवी ने कहा छोटे भाई का क्या इतना सुन रहे हो तुम, हाथ में चाकू थमा दी। जैसे उसके हाथ में चाकू आई तो बड़े भाई की बीवी, उसने कहा कि अरे ये तो डेंजरस है, तुम भी पकड़ो तो अपने सेफ्टी के लिए। वो किचन से लाके उसको दे दी। दोनों एक दूसरे को भाग के आए और एक दूसरे के पेट में चाकू भोंक दिए। जमीन इधर ही रह गई, वो दोनों जमीन के नीचे चले गए। उनकी लाशों को 2 दिन तक रामाया कॉलेज के पास रखे थे। और एक दूसरा मैं आपको सऊदी का वाकया सुनाता हूँ जो सच्चा वाकया है। KFUPA में एक मैथ्स के प्रोफेसर हैं। मैं ये आपको एरियाज के नाम और कॉलेजेस के नाम इसलिए दे रहा हूँ कि आई एम नॉट जस्ट सेइंग आउट ऑफ माय हैट। एक मैथ्स के प्रोफेसर है, उनका बेटा 10th स्टैंडर्ड का रिजल्ट देखने जा रहा था। अब बाप ने गुस्से के अंदाज में बेटे से कहा अगर 99% अगर नहीं लाया तो घर को मत आ, कहीं जाके मर जा। उसने रिजल्ट देखा और इंडियन इंटरनेशनल स्कूल दमाम के पास एक बड़ी बिल्डिंग तामीर हो रही थी, उसके ऊपर चढ़ गया। उसके क्लासमेट्स वगैरह सब आवाज देते रहे क्या कर रहा है यार, उतर जा बोल के। वो एकदम टॉप में गया और वहां से छलांग मार के मर गया। इमीडिएट वो जाके प्रिंसिपल को बताया, प्रिंसिपल ने पेरेंट्स को बुलाया, फिर वाइफ ने हस्बैंड के ऊपर केस कर दिया कि इसने ऐसा कहा था। देखिए, वर्ड्स हैव लाइफ। व्हेन वी टॉक समथिंग in an angry mood, we don't mean it sometimes, but the other person who receives it, they take it seriously. वो बच्चे की तो जान गई और प्रोफेसर साहब जेल में गए। तो जब भी हम कुछ बोलते हैं, अब वो कैसे टिप्स क्या है उसके एंगर कंट्रोल के लिए मैं आपको बताता हूँ। और एक लेडी, मैं नेशनलिटी नहीं बताऊंगा, उसने अपने हस्बैंड को खुला ले लिया, आई वांट डिवोर्स बोल के, और सऊदी कोर्ट ने उनको खुला दे दिया। और वो फिर अपनी कंट्री गए, जाके नई शादी करके लाए और उसी घर में रखना शुरू कर दिया। और वो आ गए तो फिर ये जो पुरानी उनकी पहली बीवी थी जो खुला ले चुकी थी, वो कॉल करके डराना शुरू कर दी, ये मेरा शौहर है, तू कैसे मेरे घर में रह सकती है, फलां फलां फलां। फिर उसने कंप्लेंट कर दिया अपने शौहर को, ये कौन है? उसने कहा कि मैंने आपको पहले ही बताया था कि मेरी पहली शादी हो चुकी है। खैर, टू कट द लॉन्ग स्टोरी शॉर्ट, उसके बाद में शी वांटेड टू कम बैक। अब उसने कहा कि नहीं, आपका खुला हो चुका है कोर्ट से। वो डिप्रेशन में चली गई और वो अपनी जिंदगी को खराब कर दी और अपने पेरेंट्स के ऊपर बर्डन बन के रह गई। इसी तरह एक बाप ने अपने 5 साल के बच्चे को नई कार लाके, लाल गाड़ी अपने घर के सामने रख के बीवी को बोलने गया, बच्चा उसमें देख के खेल रहा था कार को देख के। तो बाप जैसे आया, बाप को स्क्रैचेस नजर आए कार के ऊपर, तो बच्चे को अंदर लेके गया और उंगलियां काट दिया। फिर बाद में आके जब देखे तो रिफ्लेक्शन था किसी चीज का, वो स्क्रैचेस नहीं थे। और हर दफा वो अपने बेटे को हॉस्पिटल में जब मिलने जाता था, छोटा मासूम सा बच्चा बाप को देख के पूछता था कि मेरे ये उंगलियां कब वापस आएंगी, और वो ज़ारो क़तार रोता था। तो मैं कहता हूं कि बिफोर एंगर टेक्स ओवर, थिंक फॉर अ मोमेंट। A single mistake can erase a lifetime of effort. और मैंने ये भी सुना है कि if you are angry for 2 minutes, extreme anger, your immune system will go down for 7 hours. The body's digestion will go down. The body that regenerates new cells and repairs damaged cells will go down for 7 hours. Your sleep cycle gets disturbed by 24 hours. Now you tell me, should we get angry or manage anger?
اب یہ کہیں میرا دل سفید رنگ کا تو نہیں، کہیں میرا دل سفید رنگ کا تو نہیں، جو بھی داغ زخم لگتا ہے اترتا ہی نہیں. ہمیں ایسا نہ ہو. Anger is a natural emotion, but uncontrolled anger is dangerous. How do we define controlled anger and uncontrolled anger? Controlled anger جیسا ہمارا سٹو ہے، گیس سٹو ہے جس کے اوپر ایک رنگ لگی ہوئی ہے، جو نوب ہے جیسا آن کریں گے وہ رنگ کے اندر ہی رہے گا، اس سے ہمیں فائدہ ہوگا. ہم کچھ بھی گرم کر سکتے ہیں یا پکا سکتے ہیں، اپنے فائدے کا کام اس آگ سے لے سکتے ہیں. ابھی کیلیفورنیا میں آگ لگی تھی، مہینوں، ہفتوں نہیں مہینوں قابو میں نہیں آئی، بیکاز اٹ واز انکنٹرولڈ اینگر. اسی طرح غصہ بھی انکنٹرولڈ کہیں سے کہیں لے کے چلا جاتا ہے، ہمیں بینیفٹ دینے کے بجائے ہمیں نقصان دے دیتا ہے. It can be constructive if managed or destructive if uncontrolled. Suppressing anger is not healthy, but neither is explosive rage. اب یہاں پہ ایک کوشچن ہے. People these days are like live bombs. You touch them, they will explode. Have you ever lost your temper and regretted it later? اب اس کے پیچھے سائنس کیا ہے؟ What is the science behind anger? The brain releases adrenaline and cortisol, triggering a fight or flight response. Uncontrolled anger leads to stress, heart problems, and strained relationships. Learning to manage anger leads to better mental and emotional health. اللہ تعالیٰ بھی قرآن شریف میں فرما رہا ہے فَإِذَا خَاطَبَهُمُ الْجَاهِلُونَ قَالُوا سَلَامًا. اگر کوئی جاہل آپ سے خطاب کر رہا ہے تو اسے کہو کہ بھائی السلام علیکم. اور خصوصاً رمضان کے مہینے میں اگر کوئی آپ سے اس طرح سے خطاب کرتا ہے تو اسے کہو کہ انا صائم، میرا روزہ ہے. اب when managed well can push you to fight injustice. یہ موٹیویشن ہے. It helps you express your emotions constructively. It helps assert yourself without being as aggressive. It encourages proactive solutions in problem solving. اب کچھ ایگزامپلس یہاں پہ ہیں جیسا مہاتما گاندھی، نیلسن منڈیلا. They channel their anger against injustice into peaceful activism instead of violence. میں تو ایک سٹیپ آگے جاؤں گا یہ بتانے کے لیے کہ حضور صلی اللہ علیہ وسلم نے اپنے اینگر کو کیسے چینلائز کیا جب کسی ایک بدو نے آ کے مسجد نبوی میں کھڑے ہو کے پیشاب کر دیا. ان کو غصہ نہیں آیا، وہ مسکرائے اور صحابہ سے کہا کہ ڈسٹرب مت کرو. سو دس از وزڈم. انکنٹرولڈ اینگر کے جو نقصانات ہیں، اٹ ڈیمیجز ریلیشن شپس، اٹ ہرٹس loved ones. پھر ہیلتھ ایشوز بھی آتے ہیں، ہائی بی پی، اینگزائٹی، ہارٹ ڈیزیز. پھر اٹ لیڈس ٹو پور ڈیسیشن میکنگ، اٹ لیڈس ٹو ریگریٹفل ایکشنز. آلسو اٹ ول روئن کیریئرس اینڈ ریپوٹیشنز اینڈ لیڈس ٹو لیگل اینڈ پروفیشنل رسک. ایگزامپل، جیسا راستے میں افطاری کے وقت میں جا رہے ہیں اور کسی نے ہارن دے دیا اور ہم نے بھی اس کو دبا کے ہارن دے دیا. اب اس سے کیا ہوتا ہے، پیچھے مڑ کے دیکھتا بندہ اور آگے دیکھنے کے بجائے ایکسیڈنٹ ہو جاتا ہے. پھر اس کے بعد میں ریگریٹ کرتا ہے. تو تھوڑی دیر کا صبر اگر کر لیتے تو ہم اپنے ٹربل کو سیو کر سکتے تھے. ہم کو اب لیٹ بھی ہو رہا ہے، ایکسیڈنٹ بھی ہو گیا ہے، زخم بھی ہو گیا ہے. وی آر ہرٹ آلسو. اب رمضان میں عموماً لوگ کیوں غصے میں آتے ہیں؟ شاید بھوک کی وجہ سے، پیاس کی وجہ سے ان کا موڈ افیکٹ ہوتا ہے، یعنی تو لیک آف کیفین اور ٹی فار دوز ہو ڈرنک ٹی اور کافی. اور ڈسٹرپٹ ہو جاتی ہے، نیند ڈسٹرپٹ ہو جاتی ہے اور تھکان زیادہ ہو جاتی ہے. اس کی وجہ سے بھی ہو سکتا ہے. ٹریفک کا جو رش ہوتا ہے افطار کے وقت میں، اس کی وجہ سے بھی ہو سکتا ہے. اب اس کو کیسے کنورٹ کریں پازیٹیو انرجی میں؟ سب سے پہلے وی ہیو ٹو ریممبر دی پرپز آف فاسٹنگ.
اگر کوئی ہمارے سے فائٹ کرتا ہے تو جیسا میں نے کہا کہ بخاری شریف اور مسلم شریف کی حدیث ہے, بولیں کہ آئی ایم فاسٹنگ. اور دوسرا, پریکٹس گریٹیٹیوڈ, فوکس آن بلیسنگس انسٹیڈ آف فرسٹریشنس. اور تیسرا, یوز 10 سیکنڈ رول. بفور ریئیکٹنگ, ٹیک اے ڈیپ بریتھ اینڈ ریمائنڈ یور سیلف دس از اے ٹیسٹ آف پیشنس. اپنے آپ کو بولنا ہے. اب ریڈائریکٹ انرجی انٹو ورشپ. ابھی کہیں پہ آپ ٹریفک میں پھنس گئے ہیں تو علم نشرہ کا سورہ پڑھتے رہیں, اذکار کریں, دعا کریں, کچھ کتاب پڑھیں. سب سے بہترین کتاب قرآن شریف ہے. معنی کے ساتھ قرآن شریف پڑھنا شروع کر دیں. وہ جو پھنسا ہوا ہے بندہ, سامنے شاید ایکسیڈنٹ ہوا ہوگا یا سامنے سے کوئی منسٹر جا رہا ہوگا, ٹریفک کو روک دی گئی ہے, تو بہت سارے وجوہات ہیں جسے ہم 80-20 رول بھی کہتے ہیں. وضو بنا لیں. اگر ہمیں غصہ آ رہا ہے تو کولنگ ڈاؤن فزیکلی ہیلپس ایموشنلی. اب اینگر مینجمنٹ ٹیکنیکس کیا ہیں کہ 10 سیکنڈ رول, جیسے میں نے آپ سے کہا, پاز کریں before reacting. You pause. Take deep breath. Inhale for 4 seconds. Hold it for 10 seconds and then exhale for 4 seconds. Change your perspective. پوچھے اپنے آپ سے, will this matter in 5 years from down the line? No. Take a break. Walk away from that situation. Drink water. Practice empathy. Try to see the other person's side. Express anger constructively. Use I statements. اگر آپ کو غصہ آ گیا ہے تو آپ بولیں کہ I feel upset when you say, I feel upset when you do فلاں فلاں, instead of I feel upset if when you do or when you say کے بجائے I feel upset کرتا ہے. اب کنٹرول کیسا کریں؟ Pause, breathe and choose your response. Anger is a fuel for growth, not a flame for destruction. Master emotions, don't let them master you. کنکلوژن میں یہی کہوں گا کہ غصہ تھوڑا دبا کے رکھو, یہ زہر بھی ہے اور دوا بھی. سمجھ سے استعمال کرو تو جیت ہے ورنہ سزا بھی. A final takeaway from this discussion is anger is energy. Use it to build, not to destroy. You can say sorry, but can't change the story. Apologizing is important, but it's not a magic eraser that can wipe away the past. When you mess up, saying sorry can help heal the hurt and rebuild trust, but it cannot change what actually happened. No matter how many times you say sorry, we have to learn from our mistakes and use them as a chance to grow and do better next time. خود پر قابو جذبات پر راز ہے, صبر کا دامن ہی جیت کا ساز ہے. Finally, I would like to conclude by saying that be a reflection of what you would like to receive. جزاک اللہ خیر. والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.